तभी देखा लो भाई, हम अपना खेत जोतवावे खातिर आइल रही। देख सकत रहो तार लोग के खेत लौकत होई। हम अपन खेत जोतवाई रहनी, फाइनली खेत जोता गइल बा। तब हम सोचनी कि तनी भैया के गाना पर देखी तो कितना व्यूज आ गइल बा। जौन यादव जी के झंडा 2 गाना आइल बाटे, तो ये गाना पर देखनी तो 86,000 लाइक हो गइल बाटे। तो सोचनी कि रुको कम तनी वेस्ट भोजपुरी के कंपनी में थोड़ा संपर्क करी के गाना पर कितना व्यूज गइल भैया। 2 घंटा तो हो गइल गाना पर। तो हम तो कले रही 4 घंटा में, लेकिन तारा लो भाई खेसारी पावर इतना बाटे। खेसारी भैया भैया के फैंस के पावर, वाह गर्दा गर्दा हो गई 2 घंटा में 1 मिलियन। अरे वाह शेर वाह, क्या गर्दा किए हैं आप लोग भाई। वो सही यही चैनल पर भाई RS भोजपुरी पर कम से कम आज 1000 सब्सक्राइबर पूरा कर देता लो तो दिल गदगदा आ जाइत। तो 1000 भाई सब्सक्राइबर तनी पूरा करावो तो दिल गदगदा जाओ। और भैया के चैनल भैया के वेस्ट भोजपुरी पर जब 2 घंटा में 1 मिलियन व्यूज क्रॉस हो सकता था हमारे चैनल पर, एक दिन में 1000 सब्सक्राइबर भाई पूरा करा दो प्लीज। और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करो लो कि 2 घंटा में 1 मिलियन क्रॉस हो गई बाटे। अब विरोधी के जला देवे के बा भाई, क्योंकि खेसारी पावर किंग ऑफ खेसारी, भोजपुरी इंडस्ट्री के पावर खेसारी से चलेला। और खेसारी भैया हमनी के स्टार हवन। सब लोग के बनला से ना हो कि 2 घंटा में 1 मिलियन सब लोग के बस के नहीं के। तो RS भोजपुरी चैनल के सब्सक्राइब करके रखी लो, हर एक अपडेट मिली, हर एक खबर मिली। नमस्कार।